असलामु नाज़रीन अव्हां जो मेज़बान एहसान नारे जो अॼु जे ख़बरनामे सां तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहियां नसीराबाद मां गुलशन मंगीअ जी रिपोर्ट मुताबिक़ पीपल्स पार्टीअ जे एम एन ए पारां मज़दूरनि खे राशन ॾियण वारी मुंहम में नज़र अंदाज़ करण ख़िलाफ़ु महाराण अॾा ट्रक यूनियन जे मज़दूरनि जे सद रमीन चांडी जी जगवाणी में एतादजी मुज़ाहिरो जंहिंमें अलामती फांसी ॾिनी वई उन मौक़े ते यूनियन जे सदर हमीद चांडियो मीडिया वारनि सां ॻाल्हाईंदे चयो त ॿाएतालीह ॾींहं खां लॉकडाउन जे करे अॾा बंदि हुजणु सभु मज़दूर बेरोज़गार वेठा आहिनि हुन चयो त कुझु ॾींहं अॻु एम एन ए जा माण्हू मज़दूरनि खे राशन ॾियण लाइ नाला लिखी विया हुआ जॾहिं त एम एन ए आमिर ख़ान मक्सीअ तरफ़ां राशन विरिहायो वियो त वाठनि पंहिंजे मनपसंदि माण्हुनि में राशन विरिहायो ऐं मज़दूरनि जा नाला कढी छॾिया हुननि सिंधु हुकूमत ऐं एम एन ए खां मुतालबो कयो आहे त ॿाएतालीह ॾींहं खां बेरोज़गार भरियल मज़दूरनि जी माली मदद करे बुख बदालीअ खां बचायो वञे बि सूरत में सख़्तु एजाजाद कयो वेंदो काज़ी अहमद मां ज़ुल्फका टावरीअ जी रिपोर्ट मुताबिक़ टं बागो जे रवासी भील जोड़े आचर भील ऐं ज़रीना भील तालका प्रेस क्लब क़ाज़ी अमद पहुची प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त असां टंडो बागो मां हिते क़ाज़ी अहमद पहुची मशाक स्टाफ ते आफ़िस मोहम्मद दाऊद कुबर जे मदरसे में कलमू पाग पढ़ी इस्लाम क़बूल करे मुस्लमान थिया आहियूं ऐं उते ई निकाह जे ज़रिए शादी कई आहे हुननि चयो त हाणे असांजा इस्लामी नाला मोहम्मद इस्माल शेख मिस्मात हाजरा शेख आहिनि हुननि चयो त पहिरियां असांजी पाण मङणी थियल हुई माइट नाराज़ थी करे असांजी मङणी टोड़े छॾी जंहिंखां पोइ असां मिली करे टंडो बाग़ो मां हिते पहुता आहियूं रजाखुशी से शरीत मोहम्मद के मुताबिक इस्लाम कबूल कर शादी की कुम्बमा वहीद अली जामणो की रिपोर्ट मुताबिक रानीपुर भरसा गडेजिए राजपुर मोहल्ला में ट्रेन घर को बा लगी वही जैमें यू सी गडेजिए काउंसलर अब्दुल रजाक राजपुरा अजीज ला राजपुरा ए आडो खान राजपुर के घर के बा लगन सब घर में पियल सामान सोन रोक रकम चौपाओ माल जैमें दह बकर गाबो सड़ी रख सामान में बोह ए असीम अन्न भी सड़ी वो फायर ब्रिगेड अमले या ॾाची ॻोठाणनि जी मदद सां बाहि विसाई जॾहिं तबाके वारे हंधि चेयरमैन यूनियन कौंसल गडेजी ज़मीर शहाणी जुगनू साईं ऐं ॿिया पोता कंद्रा अब्दुल रहमान अंज़ारी जी रिपोर्ट मुताबिक़ कंद्रा थाणे जे हदि ॻोठु मुहम्मद सालि शेख जे रहवासियुनि ग़ुलाम नबी शेख पंहिंजे ॿारनि सां गॾु बासर जवाबदारनि एजाज़ अहमद शेख हबीबुल्ला शेख सरबर शेख शाहिद शेख ऐं ॿियनि ख़िलाफ़ु नेशनल प्रेस क्लब कंदर अॻियां एतिजाजी मुज़ारो कंदे चयो त ज़माती तकरारु तां उन्हनि असांजे घरनि ते ॿ भेरा हमला करे सतरि साल محمد मुहमद शेख खे ॾंडा हणी ज़ख़्मी कयो आहे असांजा सोना ज़ेवर रोक रक़म अने ॿियो सामान खणी विया आहिनि हुननि वस वारनि खे अपील कई आहे त ॾोहारनि खे गिरफ़्तार करे तहफ़ु फराम कयो वञे नेशनल कोरोना कमांड सेंटर की टे मई की रिपोर्ट मुताबिक हक मुल्क में कन्फर्म कोरोना मरीजों तददाद उवी हज़ार एक सौ टे जदेंेहत्याब थड़न जो अग चार हज़ार अठ सौ सत्रह है मरदों का तदाद चार सौ चाली तची वह बे तरफ सिंध के अंदर कोरोना जहा कन्फर्म मरीज सत्त हज़ार एक सौ ब पंजाब में सत हज़ार एक सौ छह यारह सौ बहत्तर खैबर उटी सौ टे सौ छावंजाहु आज़ादु जम्मू कश्मीर सतहठि इस्लामाबाद टे सौ टियानवे आहिनि ॿिए तरफ़ सॼी दुनिया में कोरोना जा कन्फर्म मरीज़ सहतयाबु थींदड़ जो तइदादु यारहं लख ॿटीह हज़ार छह सौ सतहठि ऐं कोरोना जी वबा में जांजीबाज़ी हाराईंदड़ जो तइदादु चो ॿ लख पंजेतालीह हज़ार चारि सौ नवे आहे पिरयालो मां सोबत अली नारेज़ जी रिपोर्ट मुताबिक़ विडो फैज़मद नारेज़ो वारे इलाइक़े में माकड़ जा ता कटक पहुची विया माकड़ इलाइक़े में तबाही छॾी माकड़ फ़सुलनि जे सत्यानाश करे छॾी हिन ॾिस में आबादगारनि रब नवाज़ नारे जो इमामदीन खरोज़ महमद ईसा मङणे जो निमतला फलपुटो अब्दुल क़योम जमाली ऐं ॿियनि साफ़िर खे ॿुधायो त वलरनि जी सूरत पतल माकड़ इलाइक़े में वरी तबाही मचाए छॾी जंहिं करे सवें एकड़नि ते बीठल फ़सुलु केला कमंद अंबु जूअर ऐं सब्जियूं खाई नासु करे छॾियूं आहिनि जंहिं सां आबादगार आबादगारनि ऐं ज़रा खे रुपए जो नुक़सानु ऐं काभारी धकु लॻो आहे पहिरियां बि माकड़ जे हमलनि में आबादगारनि जो वॾो नुक़सानु थियो ऐं हाणे बि नुक़सानु थी रहियो आहे हुननि हुकूमत सिंध ऐं ख़ैरपुर ज़िले जे इंतिज़ामिया खां मुतालबो कयो आहे त जहाज़ ज़रिए स्प्रे कराए माकड़ खे ख़तमु कयो वञे